सब माई सब बाबू देवी देवता लोग के हो गए। एगो बेटा अपना माई से कहता ये माई एक बच्चे से हमने के शरीर के रचना करे में तहार बहुत बड़ा भूमिका बा। तहार खून पी के हमने के सिंचाई बनी जा। ए माई तहार छत्र छाया ना रहे तो आज हमने के भोला बाबा के का जनती जा। सर्वप्रथम माई के दया दृष्टि होला कि हमने के कोई भगवान के कोई महापुरुष के नाम के जानी ले जा, अच्छा बात सुनी ले जा, समझी ले जा। कहता लड़का का कि ना केहू उतारा लेबा आना केहू उतारे कि दूधवा के करजा जवान कि दूधवा के करजा जवान चढ़वली महतारी ना केहू उतारा लेबा ना केहू उतारे ना केहू ना केहू उतारा लेबा ना केहू उतारे दूधवा से करजा जवान दूधवा से करजा जवान चढ़वली महतारी ना केहू उतारा लेबा ना केहू उतारे चाहे देव के देव महादेव काहे ना हो लेकिन वो ना उतार को चाहे भोलेनाथ हो चाहे श्री राम हो चाहे भोलेनाथ हो चाहे श्री राम हो तुलसीदास लिखले बानी का भकुले आम हो तुलसीदास लिखले बानी का भकुले आम हो गीता में लिखते हरि गीता में लिखते हरि गीता में लिखते हरि कृष्ण मुरारी ना केहू उतारा लेबा ना केहू उतारे